दोस्तों तव्हांखे अॼु जेका आहे खाने टे जो जेका आहे न उहो हवाले ॾियूं था त उहो कहिड़ी शइ सां जेको आहे मनसूबात रखे थो पियो ऐं कहिड़े कमकार जे लाइ जेका आहे उनखे असां इस्तेमालु करे सघूं था पिया। तो खानो ॿियो जेको आहे उहो हाल जेके आहिनि बिरादरान जेके आहिनि उन्हनि जो ऐं भाउरनि जो भेनरुनि जो अज़ीज़नि जो ख़वेशनि जो नक़िल हरकत जो माना अचण वञण जो ख़्वाबु उहो जेको ॾींहं जो ॾिठो वेंदो आहे उन जे लाइ ताबीर करण में परहेज़गारी जो मर्द बादशाह जो बीमारी जो माउ जो हाल ऐं अहवाल नाठीअ जो ख़ुसूमत ऐं झेड़ो रसाकारी परचा सहर या जादू वग़ैरह या अफ़सान जंहिंखे चइबो आहे इल्म जो हमज़ा जे इल्म जो फ़लसूनी इल्म जो अखरनि जे इल्म जो हिसाबी जो हाल अहवाल दानानि जो माना जेके सियाणा माण्हू उन्हनि जो ऐं पड़ोसियुनि जो विजन जेके जेके आहिनि हमसाया उन्हनि जो नेकी जो बदी जो बुनियाद अमारत जॻह जो मुक्तब जो मदरसे जो नक़िल हरकत ऐं इल्मु ग़ैर शरई माना जेके कारो जादू वग़ैरह चवंदा उन जो हाल जेको आहे टे खाने मनसूब आहे आबादी वग़ैरह। हाणे इहे जेके हवाल आहिनि इहे माना जेके आहिनि टे खाने सां जेके आहिनि मनसूब आहिनि। ठीकु आहे।